तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। मोर साथ में है छत्तीसगढ़ के उभरती नायिका, जेन हा अब छत्तीसगढ़ का, छत्तीसगढ़ के बाहर जवां दिल के धड़कन बन चुके हवय। मैं बात करत हूँ दीक्षा जायसवाल जी के। और अभी हाल ही में एक फिल्म आ रहिस हे मोर छइयां भुइयां 2, जेमा बहुत ज़्यादा ख्याति प्राप्त करिस हवय, बहुत नाम के, ओकर काम के तारीफ होइस हवय। और फिर एक और आगे आखिरी फैसला, देखथन ये फैसला कैसना होने वाला है, कैसना किरदार हवय ये फिल्म में। लगथे कि दो हीरोइन है। तो सबले पहली, पहली बार हमर चैनल में आवत है मैम है, तो बहुत बहुत स्वागत करथन। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल। और भैया ला बहुत बहुत धन्यवाद कि मैं तो हमेशा, मैं बतात हूँ कि मैं हमेशा देखत अउ फॉलो करत रहत हूँ भैया के चैनल ला। और आज यहाँ आके बहुत बहुत ज़्यादा खुशी मिला। जी, अच्छा, हमन ये जानना चाहबो, लगातार आपके फिल्म आत हे, अलग-अलग कैरेक्टर में आप हव, एकर बाद एक और फिल्म अमलेश के साथ भी आने वाला है। ये आखिरी फैसला में आपला, आखिरी फैसला करे बर कैसे आपला ये फिल्म मिलिस और ये किरदार कैसना है, आपला एक्टिंग करके ये फिल्म में कैसे लगत है? त मैं बताना चाहत हूँ कि जब ये फिल्म के मोला कॉल आए रहिस हे कि वही प्रोडक्शन हाउस के जे डीके देवांगन सर जी हैं, वो कांटेक्ट करे रहिस हे, वही लोकल ही बिलासपुर के ही हैं। त हमन ऐसे मीटिंग वीटिंग सेट करे रहेन, और जैसे ही मैं ये नरेशन सुनेंव, त मोला लगिस कि बिल्कुल एक जैसे दर्शक मन के हमेशा यही मांग रहिथे कि अलग टॉपिक पे अलग टॉपिक में बनाओ, ऐसे कहिके। त बिल्कुल हमन फाइनली अब आखिरी फैसला में एक ऐसे कोशिश करे गए हे कि एक नारी प्रधान फिल्म हमन बनाए के कोशिश करे हन, अउ कैसे लड़की मन से दुर्व्यवहार होथे, अउ समाज में जैसे अभी करंट में भी बहुत ज़्यादा घटना होथे, ओ सब ला प्रेरणा लेके ये फिल्म हमन बनाए हन। अउ एक खुद नारी होके मोला बहुत ज़्यादा खुशी होथे कि समाज ला बेहतर करे के एक सीढ़ी के तौर पे मैं ये फिल्म ना एक पार्ट बने हूँ। और बिल्कुल दर्शक मन से यही अपील है कि जैसे अभी तक मोला अतका ज़्यादा प्यार दे हो, आगे भी देहू। और ये फिल्म में मैं एक आप मन के आसपास के ही बहनी, एक गांव के लड़की के कैरेक्टर करे हूँ, मोर नाम ममता है। और बाकी आगे के कैसे एक हंसता खेलता परिवार में कुछ घटना घट जाथे और कैसे एक ट्विस्ट लेथे और फिर पूरा फिल्म भर सस्पेंस थ्रिलर चालू रथे, लव एंगल भी आप मन ला देखे ला मिलही। त बिल्कुल सब चीज एमा मिले हुए हे और बाकी आगे जाने बर दर्शक मन बिल्कुल अपन आसपास के या दूर के भी ज़्यादा पेट्रोल जला लूहू थोड़ा से, और बिल्कुल देखहू आखिरी फैसला। जी, मैम के कहना है कि ममता ला मया दुलार दुहू टाकीज में आके। हमन जैसे कि देखत हन या सुने बर हमला मिले हवय कि आप अपन एक्टिंग के लिए बहुत ज़्यादा मेहनत करत हो। एकर पहली जब एक्टिंग लाइन में आए के पहली भी आप बहुत सारा तैयारी करे हो, एकर ले आप चाहे एक्टिंग क्लास हो, चाहे डांस क्लास भी, ये सारा चीज़ आप करे हो, तो एक जब नवा फिल्म आप ला मिलथे तो ओकर बर फिर से नया प्रिपरेशन कैसे करते हो आप? त जैसे ही मैं, जैसे पहले ही आप बताए हो कि मैं अपन आप ला जतका हो सके ओतका मांझे के अउ अपन आप ला बेटर करे के कोशिश करता हूँ, काबर कि हमेशा से स्काई is the limit जैसे कहते हैं, वैसे ही नॉलेज कभी खत्म नहीं होए, सीखना खत्म नहीं होए। त मैं बस यही अपन आसपास के ही, ऐसे कोनो नहीं है, जैसे शूट वूट खत्म होइस या शूट वूट नहीं, घूमने भी गए हो, त हमर आसपास के ही लोग, मनखे मन ला, जेन अपन आप में बिजी रथे, मन ला ही आप मन ऐसे देखू या ऑब्जर्व करू, तो बहुत सारा चीज़, छोटे छोटे डिटेल्स समझ में आथे कि नॉर्मल बोलचाल के भाषा में या एक बॉडी लैंग्वेज में कैसे इंसान अपन लाइफ में, अपन ताना बाना में उलझे रथे। और जैसे ही हर एक नया फिल्म ऑफर होथे या स्टोरी मोला नरेट किए जाथे कि ये कैरेक्टर आपके होही करके, त मैं वैसे हर अपन कैरेक्टर से मिले जुले ऐसे खोजे के कोशिश करत हूँ। या पुराना, जैसे बॉलीवुड के पुराना ब्लैक एंड वाइट फिल्म भी है या बहुत सारा है, वो सब ला मैं देखत हूँ। छत्तीसगढ़ के भी बहुत सारा फिल्म है। त बस यही है कि बार बार मैं अपन आप ला सुधारे के कोशिश करत रहत हूँ। ये फिल्म में हमन देखे बर मिला, जैसे पोस्टर में एक और हीरोइन है, सोनाली सहरे जी, त एमा दो हीरोइन है, तो दोनों झन के बीच में खींचातानी है, का है? आप कुछ बताना चाहो कि सस्पेंस है? नहीं, नहीं, सस्पेंस नहीं है, ओला सस्पेंस रहिस हे, तो बाकी मन बता दिन, त मैं काबर बचों है, मैं हूँ बता देता हूँ। त ऐसे एमा फिल्म के लीड रोल में रवि साहू जी आए हैं, जेन आप मन देखे हो कि हंस झन पगली मा हीरोइन के भाई के रोल करे रहिस हे, वैदेही मा भी रहिस हे। त ओकर बहुत ही अच्छा कलाकार है, बहुत ही अच्छा सपोर्टिंग रोल भी है। और बिल्कुल सर बताए रहिस हे कि जैसे हाइट पर्सनालिटी सर के है, वैसने ही एक हीरोइन भी चाहिए रहिस हे। और वो रोल बर, ममता के रोल बर भी मोला पसंद भी आगे, फिट भी बैठ गेंव। और जेन एक अउ हीरोइन हे, जेन हमर को-स्टार सोनाली सहारे जी करे हे, वो हीरो के बहिनी के रोल करे हे। जी, जी। हाँ, और देख सकत हो कि जैसे वो फिल्म में दीदी के, जी, जी। मैं दीदी कहिथंव, जी, जी। तो बहुत ही स्ट्रॉन्ग कैरेक्टर दिखाए गए हे। जो भी रथे फिल्म में कुछ भी घटथे त दीदी के बहुत बड़ा हाथ और रोल, ओकर ही आसपास ओकरे में पूरा इर्द-गिर्द में। इर्द-गिर्द में स्टोरी घूमत रथे। जी, और जी। हमन एक सीढ़ी के एक ओकर काम करथन, एक-एक स्टेप के काम करथन, कैसे का होगे। त फिल्म के आखिरी फैसला यही है कि जो भी आजकल समाज में घटत है, तो ओकर लिए कौन ह जिम्मेदार है, का चीज करना चाहिए त बेहतर हो सके हमर, जी, जी। लाइफस्टाइल या नारी मन के जो सुरक्षा है वो सब। त बस यही है कि दर्शक मन, हमन ला आशा है, हमन खूब मेहनत करके ये फिल्म ला बनाए हन और जतका ही स्ट्रॉन्ग एकर कैरेक्टर और स्टोरी है, ओतका ही स्ट्रॉन्ग और मेहनत से, लगन से हमन ये फिल्म ला पूरा आर्टिस्ट मन करे हन। और पूरा फैसला करके लेके आ गए हन। हाँ जी, बिल्कुल, आखिरी फैसला। अब ज्यादा नहीं, सिर्फ 13 ही दिन बचे हैं। आज 1 सितंबर है, 13 सितंबर के रिलीज होने वाला है आखिरी फैसला। तो बिल्कुल देखे बर झन भुलाहू और खूब सारा मया दू। जी, त जोन अउ युवा चेहरा है, जेन लड़की मन है, जेन मन हा हीरोइन बनना चाहत हे, छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अपन नाम बनाना चाहत हे, जैसे कि आप मन मेहनत करके यहाँ तक पहुँचे हो, उखर मन के लिए का टिप्स होना चाहिए, कैसे ओमन ला अपन तैयारी करके एक हीरोइन के सपना देख सकत हे? त मैं ये बात ला बहुत अच्छे से समझत हूँ, काबर कि लड़की मन ला अभी भी ऐसे थोड़ा से विचारधारा हावे ही कि लड़की मन ला ये इंडस्ट्री में लाना अच्छा नहीं रहे या अच्छा नहीं माने जाए। लेकिन जैसे मैं रहे हूँ, मोर सब ए लाइन में आना सबसे बड़ा हाथ मोर पेरेंट्स मन के रहिन हे, काबर कि ओमन मोर हर कदम में मोर साथ दे हे, मोला सपोर्ट करे हे, का सही है, का गलत है, हमेशा ओमन गाइड करे हे। साथ ही अतका अच्छा अच्छा, ऐसे नहीं है कि इंडस्ट्री बुरा है, ऐसे एक पहलू होथे, जैसे एक सिक्का के वैसे ही अच्छा और बुरा भी साथ में मिलजुल के चलत रथे। त बिल्कुल ऐसे है कि सपोर्ट नहीं भी मिलत है अगर घर से, तो बिल्कुल आप मन अपन आप ला अतका बेटर बनाओ, ऐसे अपॉर्चुनिटी खोजो जहाँ से भी मिले, थोड़ा से भी जैसे फोटोशूट वगैरह हो गया, अपन प्रोफाइल ला मेंटेन करो। और मैं ओकर फैमिली ला भी बोलना चाहत हूँ कि बिल्कुल आप मन के फैमिली में कोई भी इच्छुक है कि ए इंडस्ट्री में आना चाहत है, ओकर कला है, प्रतिभा है, त बिल्कुल ओला मना मत करो, ओमन ला जेमा खुशी है वो करन दो। और बिल्कुल मोला आशा है कि सबके प्यार दुलार से और मेहनत जतका करहू, उतका ही अच्छा मुकाम मिलही। जी, जी, ठीक। तो संगवारी हो, ये रहिस हे दीक्षा जायसवाल जी, जेकर से हमन गोठ बात करेन और आखिरी फैसला 13 तारीख के होने वाला है। तो आप मन ला यही है कि आप सिनेमा हॉल तक पहुँचू और मया दुलार आशीर्वाद दू। ओकर बाद हमन ह 1 नवंबर के फिर मिलबो, हाँ जी, काबर कि बिल्कुल। मैम के अगला पिक्चर भी आने वाला है। तो ये वीडियो यहीं तक, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।